चैन रतिया के नितिया अखिया से चुरैले बा मीठी मुस्कान ओकर जियरा घायल कइले बा दिन के चैन रतिया के नितिया अखिया से चुरैले बा मीठी मुस्कान ओकर जियरा घायल कइले बा न सुस्ती रतियों में रहतनी जागा जब से देखनी ओकरा मनवा भइल पागल झुलफी वाला लइका दिलवा लेके भागल जब से देखनी ओकरा मनवा भइल पागल झुलफी वाला लइका दिलवा लेके भागल। ओकरे में